जे दाऊं कबियूं दिलि सां त नेठि दाद थी पवंदो जंहिंखे उमेद आहे जेका उहो इमदाद थी पवंदो पिरीं चंड ते पहुतो अॼु जो इंसान आहे अफ़सोस जा हथ मले तो अजाई कयो अरमान मायूसी मोमिन न पर कंदो को कुफरान हिमत मर्दा मदद खुदा इहो फमीदन जो फरमान रोत आख़िर लारो ही जफ़ा जो जहान उथी डूंगर डार दुखन जो ओखो न पर आसान राह रेशम जबल में जुड़ियल ॾिस समुंड हेठां सिंग घड़ियल ॾिस खिला में इंसान रही सघे थो पत्थर मां पाणी वही सघे थो ज़हर मां कुझु थो ठही सघे थो ज़रूरत आहे ज़रूरु हुन जो हल एजाद थी पवंदो जे दाऊं कबियूं दिलि सां त नेठि दाद थी पवंदो जंहिंखे उमेद आहे जेका उहो इमदाद थी पवंदो पिरीं टिमें टिमें टुब करे विझे थो पत्थर खे बि पाणी देर आहे अंधेर न आहे इहो ॼाम ॾिस तूं ॼाणी ईद ख़ुशियुनि सां ईंदी आहे रोज़नि बादराणी सोन वढे जी टुकिजी पोइ ठहंदी आहे नथ निमाणी पोइ लुॾी लाल लबरनि ते के मिठड़ी हूंदी माणी ख़ुशियुनि लाइ खणी पवे थी गमन संधी घाणी जंहिंखे गम न आहे उहो इंसान न आहे दर्द सवा को दरमान न आहे ॾुखनि सुखनि जो ॾाज थी पवंदो तालब जे सिर ते ताज थी पवंदो तुंहिंजो कांधाणो बि काज थी पवंदो जो मरण खां अॻु मरे सो माद थी पवंदो जे दाऊं कबियूं दिलि सां त नेठि दाद थी पवंदो जंहिंखे उमेद आहे जेका उहो इमदाद थी पवंदो सोणी ॾिस सीर में साहेड़ला घड़े ते घिड़ंदी ॿुधमि के हथे खाली हुब में लहरुनि में लड़ंदी लुड़ंदी ॿुधमि साराइजे थी ससरी जा चोट जबल चढ़ंदी ॿुधमि कीअं वर लाइ वाका कंदी वई जा रिंदनि में रड़ंदी ॿुधमि कंहिं तेल हारे तन ते मूमल जा सड़ंदी ॿुधमि किन जो बिरह में मुक़दर बिगड़ी वियो किन जी जोड़ जुड़ंदे ॿुधमि ही दुनिया जैसी रहणी आहे बिज न खोटी थियणी आहे रांझनि हूंदो हीर बि हूंदी सोहिणियूं हूंदियूं सीर बि हूंदी मारवी आख़िर मलीर बि हूंदी जंहिंखे शौक़ु शीरीन जो सो फराद थी पवंदो जे दाऊं कबियूं दिलि सां त नेठि दाद थी पवंदो जंहिंखे उमेद आहे जेका उहो इमदाद थी पवंदो पाण खे पाण मारण इनकार इस्लाम जो पर पुॼी न सघिजे त भॼण कमु वराम जो पुॼी विढ़ी न सघे सो कहिड़े आहे काम जो शुक्र अलहमद पढ़ी आदर वतुम इमाम जो क़बूल करीमन वटि फ़क़ीर जो फराद थी पवंदो जे दाऊं कबियूं दिलि सां त नेठि दाद थी पवंदो जंहिंखे उमेद आहे जेका उहो इमदाद थी पवंदो